यार, का सपना देखत रहेंव का यार? ओहो, का ला दूं, ला दूं कहत रहेंव यार, काचे बर मारत हे अतेक मोला, साला समझो नहीं आइस हे। कइसे, कुछु सपना वपना देखत रहेस का? सपना वपना देखा हूँ। मैं तो बस नीचे बैठे हूँ, बस योगा कर रहा था, योगा। मस्त वाला पेट अंदर करे गया था। जरूर दुकान उकान नहीं जाना है का? अउ सारी घलो जानथे मैं डीजे बजाहूँ, अउ सारी घलो जानथे मैं डीजे बजाहूँ। ए, पानी। अउ कुछ लाओं का खाए के? तो अभी खतम नहीं होय, अउ काला ला डरबे? नहीं, अउ कुछ मंगाबे त ला दूहूँ। का बात यार, भारी मया दिखात हस। कुछ काम वाम तो नहीं पड़ गए हे? सुन ना, एक ठन बात मानबे? अरे तोर ले तो पूरा मोर जायदाद ला लुटा डरे हंव, अउ एक ठन का बात ला मानबे? बोल, का काम हे? मोर बर करधन लेवा दे ना। अउ पैर बर सांटी तको लेवा देबे भाई। साले ओकरे बर बोजवात हस का बे? लुला लुला के, महूं बात हो साला, तभे आते खाए बर कइसे देवत हे सुबह सुबह से मोला कहिके। तोर बर अभी करधन अउ सांटी मैं अभी कहाँ से लेके लाहूँ? लेवाबे नहीं तेला बता भाई। अरे तो देखत हस अभी लॉकडाउन अभी अभी खुले हे, खुले हे, ढंग से जेब में पैसा भी नहीं हे, कहाँ से तोर बर अभी मैं ले डालूँ मैं यहाँ? मोला चाहिए यानी चाहिए। साला ओकरे बर खाए बर दे लगथे अभी तो। अरे समझ ना, अभी कुछ पैसा वैसा भी नहीं है जेब में। और साला इतना गाना का वायरल हो जाथे त बस यार, घर के लेडीज मन के त इहीच काम है भाई, माई लोगिन मन के। समझे कर भैया, अभी पैसा वैसा नहीं, अभी नहीं लेवन, हटा। इच बस हे खाए बर, अउ नहीं है, अब नहीं मिली। तो खाए के बरोबर, नाश्ता पानी तो करना था। आजेच बस के रिहिस ना, अउ नहीं है का। मैं कुछ नहीं जानंव, मोला चाहिए यानी चाहिए। अरे यार, तैं देखा सुना था, तेकर बावजूद अउ काबर तैं जिद करत हस? एक तो ले दे करके अभी घर खर्चा चलात हंव मैं यार। एक दिन खाना बनात हस, तेला हमन धीरे धीरे, थोड़ा थोड़ा करके चार चार दिन ले खात हन। त हो गे ना, आज तो चौथा दिन रहिसे, अब काला खाबे नहीं? आज चौथा दिन है? हाँ। अउ नहीं है खाना अब? नहीं है। बता, कइसे करूँ यार? सब पैसा नहीं से लाए, ले दे करके साला घर खर्चा चलात हन। ऊपर से अच्छा टाइप साला गाना ह वायरल हो गए है। जहाँ गाना वायरल होइस, तहाँ महिला मन, लेडीज मन के दिमाग में बस उहीच हे, ओला ले दे, एला ले दे। जहाँ नया नया साड़ी देखिस, चाहे कुछ भी हो पहने ओढ़े के, तब तंग चालू हो जाथे यार। का करों, एकर मन के दिमाग ला जात भई के। वैसे भी तो पहचान के हरे, ओकर पास से पैसा मांग के लाहूँ, अतेक गाना वायरल करे के। उठा के पी ले। अरे, का करधन में करधन, पहन ले सांटी। वापस छोड़ दे। कल तो कुछ जुगाड़ करे ला पड़ही, लगत हे, ले लाल पड़ही। अरे ले भाई, गुस्सा उस्सा छोड़, जा खाना वाना बना, भारी भूख लगत मोला, मैं काला खाऊं मैं यहाँ? मैं बनाबेच नहीं करंव, मोर बर लेबे तभे बनाहूँ। समझे कर भाई, जा खाना वाना बना। दू दिन अभी तीजा पड़े हे, तहाँ लुगरा ले लागही मोर बर। अरे ले दूं भाई, तैं टेंशन। तीजा के लुगरा ला तोर मइके में लेही का? तोर दाई दाई मन ह? मैं काबर लूँ तोर बर साड़ी? त का होही, तैं ले देबे त। त मैं काबर लूँ तोर बर? तैं लेबे तभेच मानहूँ मैं ह। बनाबेच नहीं करों खाना। अरे भाई, ऐसे काबर करत हस तैं ह, मैं कइसे करहूँ? हे भगवान, अच्छा जिद्दी रहिथे यार, घर के महिला मन के काम बस इहीच हरे, अउ कुछ बूता नहीं रहय। बोल दिस मतलब बोल दिस, एकर शौक पूरा कर मतलब कर। का करों भाई, अब वो दोस्ते ला फोन करथों, वही एक समस्या के हल ला निकालही। ओ डायरेक्टर साहब। हाँ। अरे दे न यार, पैसा ला कब देबे अब तैं? तोर गाना भी रिलीज हो गे, अब कब देबे तैं पैसा ला? अरे का बता दूं भाई, मोर गाना रिलीज हो गे हे, लेकिन यार पैसा ह साला जगह जगह फंसे हवय, मुहिल नहीं मिलबे करत भाई, वही ना कल दूहूं यार मैं हा। का यार, तोर कर जब भी आबे, ते इसने घुमाथस। घुमाओं नहीं मेरे भाई, महूँ फंस जैसे ते मोर सो काहे करा काम करत हस ना, तसने ना महूँ जगह जगह टेंडर ले हवं, ओकर मन करा हवय, अब ओहू मन नहीं देते पैसा, देबो आज देबो कल देबो, कहे जैसे भी। तो पैसा कौड़ी ठिकाना नहीं है वो। जेला देखते यार, सुबह सुबह आए साले मन ह पूरा खाली पैसा दे, पैसा दे, पैसा दे। नहीं तो ऐसे भी टेंशन चलत हे साला, लागल महूँ ल पैसा नहीं मिलत हे, साले खाली पैसा च मंगई हे। एक साले भिखारी गिस, दूसरे भिखारी के फोन आत हवय। हाँ। तोर गाना का रिलीज होय रे भैया, मोर घर में साला बड़ परेशानी हो गए हे। सांटी ले, करधन ले, साड़ी ले करत हे। अरे भाई, तो मैं का करंव यार? ऐं, मोर गाना रिलीज हो गे, वायरल हो गे, ते में मोर का गलती हे रे भैया? ऐं, अब करधन मांगे, कुछु मांगे, वो तोर हे डेके भाई। मैं गाना बना दे हंव जी। अब काकर ह का होवत हे, कैसे होवत हे, तेला तुमन समझा ना भैया। अरे ओ मोर काम गाना बनाना, रिलीज करना, पब्लिक ला पसंद आथे तभो ठीक हे, नहीं आथे तभो ठीक हवय। वो बात नहीं कहा भाई, मतलब बतात हंव तोला, सुन। अब वो तोर घर के टेंशन हे यार, ते ओला समझा। और सारी घलो जानथे मैं डीजे बजाहूँ। सांटी देबे कि रुपया देबे, एला ते समझबे। एक काम कर दे, नहीं आते मोर। अरे थोड़ा सा पैसा के मदद कर दे भाई तैं हा। का? भाई मेरे पास पैसा वैसा नहीं है, और पैसा वैसा मत मांग यार, मैं ऐसे खुद भिखारी बन के गाना रिलीज हो गए साला, मैं खुद पैसा तरसत हवं, मोरे करा नहीं है पैसा, पैसा मांगथस यार ते हा। नहीं भैया, ते समझ, तोर घर की स्थिति ल ते चला, तू जैसे भी कर, है ना? मैं नहीं रखा, मैं रखत हंव भाई, पैसे वैसे के लिए फोन मत करे यार, मैं। ए यार, पागल कर दीजिए, देखते साला खाली पैसा, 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 साले पैसा साले पेड़ में उगत हवय, मरत हंव साले में। मोर से ज्यादा भिखारी लगथे, बस दिखाए के बस। अरे मन ह बड़े बड़े गाना रिलीज करिस त हम साला पैसा वाला पार्टी कहिके। हाँ, साला मोही कुछ करे पड़ही लगथे। एक मिनट, सिर्फ वो तो कनिहा करधन ले ल केहे, सांटी ले ल केहे। ये थोरे बोले हे मोला कि सोना के लेबे, चांदी के लेबे कहिके। हाँ, अब मिल गे आइडिया। इच करहूँ। भीम भगभुगी भगनी भागो। बोले ना, तोर बर ला ले मैं गिफ्ट। सही में? हाँ। दिखा। दिखाओं नहीं, आँखी बंद कर, मैं सीधा पहना देता हूँ। हाँ, मैं पहना। लेकिन मोर एक बात माने पड़ही, पहली मोर बर खाना बना दे, ओकर बाद फिर करूँ मैं तोर काम। हाँ। ठीक है? हाँ। चल जा। चलिए, स्टार्ट। चल, आज मोर शौक पूरा होगे, जल्दी से फटाफट खाना वाना बना देत हूँ। जिसका मुझे था इंतजार, जिसके लिए दिल था बेकरार, वो घड़ी आ गई, आ गई। खाना ला बना दे, चार दिन के खाना कम से कम बन जाही, भले बाद में सोचहूँ। अभी पहना देता हूँ एला यार। हो गई? खाना बन गया, मोर गिफ्ट डाल दे। पहले आँख बंद कर, मैं तुझे पहना देता हूँ। हाँ। ठीक है, खोलबे मत, मैं जब तक नहीं बोलूँ तब तक नहीं खोलबे। कनिहा मा मोर करधन अउ पाँव मा सांटी मोर, मुड़ मा बोही गगरी, हिरनी कस आँखी मोर, ए माँ का मोहनी। अब खोल ले। कनिहा मा मोर देख ले, तो कनिहा में करधन, पाँव में सांटी हो गई। ठीक है रे। अरे, हो का है? मैं तो चांदी के लाए केहे रही। अरे वो दिन तो तैं मोला नहीं बोले रे, मोर बर चांदी के लाबे, सोना के लाबे कहिके। खींच के मोला मार दिसे, माटी तेल के टीपा मा, ही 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 हाँस दिसे। अपना यूट्यूब चैनल प्रेम सीजी राजिम कॉमेडी को लाइक, शेयर, सब्सक्राइब, कमेंट करें। साथ ही साथ घंटी को दबाना ना भूलें, जिससे सबसे पहले आप हमारी नई नई वीडियो देख पाएं।